बड़ा सुंदर संकेत मास्टर का भयल कोना लड़की सज समर के निकल ली है। दो चार गो छुछर लड़का पिछवा पड़ गइला सब। आ बिछवा में एगो रहल बड़ा मनबड़ू टाइप का रहल। कहले ए मैडम तने दे दे तू। का दे दे तू हो? अरे वो नंबरवा हो। हाँ तो साफ साफ न बतियावा। लड़की डांट के कली का बोलत हुआ सब तनी होश में रहा। कहे का कहे नहीं खेते ही में हीरा मोती जाड़ आता बोला फुआ सब पीछे बड़े पाड़ नहीं खेते हिया में हीरा मोती जाड़ तब बोला फुआ सा पीछे बड़े पड़ त लइकवा कहे ते अपना पंजरा में हमारा के आवे देवका आई अपना पंजरा में हमारा के आवे देवका आ एगो बात बताई बतावे देवका आ एगो बात बताई बतावे देवका लाहिल बानी सिंदूरा लगावे देवका लड़की कली तनी होश में रहा एकदम पगलाइया गल हो का सिंदूरा लगावल मजा कहवे का पागल पीता है दिमाग होवे का सुना दिल जहाँ लागे दिमाग ना लागे पूछल लिए से खराब ना लागे आई अपना दिलावा में चादरा बिछावे देवका आई अपना दिलावा में चादरा बिछावे देवका आ एगो बात बताई बतावे देवका आ एगो बात बताई बतावे देवका लाहिल बानी सिंधु